माई माई डैडी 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 ऐसे से हमके लेके चली डैडी, ना तो हम जान दे दे। ना बेटा ना, हमारी भाई ना, अब सब ठीक हो जाए। मिस्टर अविनाश, जवान भइल तन भइल, अब एगो नया जीवन के शुरुआत करा। ये गांव में का रखल बा, चलिए लखनऊ चली। बेटी तो हमार पहले ही रुआ पास चल आई रहे, लेकिन हम रुआ खातिर कुछ कर न पाई। आज हम स्वयं रुआ के निमंत्रण देवे आइल बनी कि हमार कारोबार, हमार संपत्ति सब राउर बा। चलिए अपन कारोबार संभाली। अविनाश, अब रउआ का सोचतानी? राउर माई तो रउआ के जाए खातिर कह देले बड़ी, और डैडी खुद चल के आइल बड़े रउआ के ले जाए खातिर। रउआ के सब कुछ दे दी है, सब कुछ देवे खातिर तैयार बड़े। अब अविनाश, अब रउआ के और का चाहिए? रुआ सोची, हमने की गाड़ी में बैठा था भैया। आओ। माई हम जाता नहीं, हम जाना तनी कि तू अपना करेजा पर पत्थर रख के त्याग कैलू, लेकिन जाए से पहले एगो वादा करके जाता नहीं। जे हमनी माई बेटा के बीच में कांटा के दीवार खींचले बा, ओकरा के एक न एक दिन माई के ममता के पाठ जरूर पढ़ाई। एगो बात सुन के जा अविनाश, आपन माई के खातिर एगो होखे वाली माई के छोड़ के अइला, तई माई के ना पेबा। ये हमारा के का लाके देता सुबह सुबह भाई? ताल दमादी नया दाली ले ले बड़े। गाली? गाली ना मालिक, गाड़ी, नया गाड़ी। नया गाड़ी? अरे गाड़ी तो हम उंगरा के दिल ही बनी, फिर एगो और गाड़ी लेवे के क्या जरूरत रहा है? कौन गाड़ी बिया? BMW। BMW? हे भगवान, ये 50 लाख के गाड़ी लेवे के करा का जरूरत पड़ गई? ऐसे तो आदमी लुटा जाये। दमाजी एक मिनट,